लंबी के सिया, हमारे ननद जी के लंबी लंबी के सिया। अरे कहूँ गजरा पहनाई के भगाई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे, चोराई लई गे, चोराई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे। हमारे ननद जी के पतली कमरिया, हमारे ननद जी के पतली कमरिया, केहू लहंगा पहनाई के भगाई लई गे, केहू लहंगा पहनाई के भगाई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे। हमारे ननद जी के बड़ी बड़ी अखिया, हमारे ननद जी के बड़ी बड़ी अखिया, बड़ी बड़ी अखिया हो बड़ी बड़ी अखिया, केहू सुरमा लगाई के भगाई लई गे, केहू सुरमा लगाई के भगाई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे। हमारे ननद जी के मोटी कलैया, हमारे ननद जी के मोटी कलैया, केहू कंगना पहना के भगाई लई गे, केहू कंगना पहना के भगाई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे, केहू बकरी के भूसा चोराई लई गे। दोस्तों वीडियो ना बनाओ दी चैनल के नाम है सुंदरी गुप्ता 8090 का होगा।